दुआरिया हो नीमन दिहा कनिया हो नीमन दिहा कनिया हो एही से चढ़ाइल चुनरिया हो एही से चढ़ाइल चुनरिया हो नीमन दिहा कनिया हो नीमन दिहा कनिया हो Presented by Suhani Recording Studio, Bujaha, Muzaffarpur. धरती अंबर गूंज रहल बा माई के जय जयकारा झीर झीर बहे पुरवैया कहेलई सारा से धरती अंबर गूंज रहल बा कहेल माई सारा से झीर झीर बहे पुरवैया कहेलई सारा से पूजम तोहर चरनिया हो पूजम तोहर चरनिया हो नीमन दिहा कनिया हो नीमन दिहा कनिया हो नीमन दिहा कनिया Music Director Inarjit Babu. Presented by Suhani Recording Studio, Bujaha, Muzaffarpur. पंकज बेदरती तोहरा चढ़ाई माई ललकी अब चुनरिया राहुल पप्पू पे फेर नजरिया बबलू लाई राहुलवा ए माई सुना पंकज बेदरती तोह के चढ़ाई माई ललकी अब चुनरिया राहुल पप्पू पे फेर नजरिया बबलू लाई राहुलवा फेर तनी हम पे नजरिया हो फेर तनी हम पे नजरिया हो